दो तीन डब्बे और सैं, ये और दे आऊंगी भाजी के, सारा काम सुलट जाएगा। वो टेंट आला कोन्या? मन्नै चार फोन कर लिए भाई, उसने खोल लिया और ले जा, खामखा किराया लागेगा म्हारा। इस बन्नो ती कही थी, मैं बोली, "खोल के धर दे।" ऊपर के तो मन्नै तरवा दिए थे, क्यों फिर इसकी के गोज तै जा है? वो तो न्यू सोचा ना, दो तीन दिन पड़्या रहण दे। देख ले, जब भीतर तै लिकड़ दियो तो मन्नै के थोड़े काम हो जाए हैं, छोरी टोरी सै और रिश्तेदारां के लाडू घाले सै, लगटेर भी बांटणे हो सै। ये तो बांट बूंट दिए, जिब रिश्तेदार जा लिए, टेंट का के काम आपणा, न्यू बता दे। ए बन्नो। बता, कोई बात हुई कोई? और उसने सतबीर छोरे घाल दे, फोन तो कोन्या वो टेंट आला। तो आ जाएगा टेंट आला। घाल दे तो खोल के, फिर तो गेरे जाऊंड़ा। कोई कोनी खोल रहा है, मेरी गोज तै पैसे ना गए, डट जा। ए, उरा एक बार। हाँ। डट जा एक बार। तरवाऊं उससे पर तलाकण पे पकड़। तरवाओगी, दो दिन हो गए इसने। के बात है? घणी बड़ी चौधरणी बन रही सै। मन्नै कही थी ने खोल के धर दिए, किराया लागण लाग रहा है इनका। हाँ, तो माँ तन्नै दाऊं बेरा है, सारा सांग संगवाया है, काम लाग रही हूँ मैं तो, दो दिन हो गए, ढंग तै रात नै सोई भी ना हूँ, 11-11 बज जाए बर्तन भांडे धोते हैं। कौन सा और बालक कर देगा यो काम तो? ठीक कह सै बेटी, तेरे बाप ने पांच चार नौकर घाल राखे सैं, वो आओगे और वो खोल लेंगे, जिब वो टेंट की दुकान पर जागा सामान है। बाबू किसी बात करे है? ये मेरा बाबू नौकर छोड़ेगा के अड़ै काम करण नै? तेरा बाप के स्यामी बोलण लाग रही, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी, है बेशरम है। जिस बाप ने मैं जामी, पाली, पोसी, 20 साल की करके थारे ती दे दी, उस बाप ने तम दिन रात गाळ दो, उस बाप ने तम सारी हाण कोसो। के बन रही है? के बन रही है? तू तो बता दे मन्नै, के बन रही है? लाग रही बाप पर फलाना ढिकड़ा रे। के कर दिया मन्नै, न्यू बता ना। करे रखे तन्नै। दमड़ दमड़ तो थारे कमाऊं। मन्नै को फालतू ना बोल, फालतू ना बोल। रो ना अड़ै, गाम तमाशा ना दिखाओ अड़ै। चार आंसू गेर के न्यू पड़ोसियां नै दिखाओगे, बहुत तंग कर काम कर दिया नी, तेरे गोडे टूटे सैं। काम तो करना है पड़ा घर का, और बाबा जी करके जागा। ना, टिंगर रहेगा ना, इसका मोर सा नाची जा। छोरा जांदे के साथ उसे टाइम लाग जाया। बहुत बढ़िया माँ। आई न्यू बेरा ना छोरा लिकड़ गया था, इब तेरे राज सैं, तेरे राज कोन्या होण द्यां मैं। मैं तो कद काम ना करती, मैं सारा दिन करूँ भूखी रह प्यासी, कोई न्यू पूछणिया कोनी इस घर में मन्नै। अक बेटी तन्नै रोटी खाई, तेरी यारी बीमारी ठीक सै। अरे ऊपर आंसू नीचे टूक राखो, और क्या चाहूँ? इसनै हलवा बना के दिया कर, चूरमा बना कर इस खातर। और चार बीघी धोक मारे को ताड़े गेर के। कर दूं तेरी, कर दूं तेरी खूब, कर दूं, कर दूं के? देखे डोंड रे कर, देखे रोस है। इसे की कमी होगी? बेशरम है, बेलिहाज है। बेटी तो तेरी भी विदा हुई है माँ कल। तो मेरी बेटी इसी कोनी थी? मार ली के फांसी घलवा दे। इसी ने किसी हूँ मैं, के गलत राह चाल के सै? घर तै बाहर तै लिकड़ै ना, काम का हाथ तू लगावे ना। मैं काम ना खाणा और सोणा, खाणा और सोणा, और कोई काम है कोनी आंदा। ना तो न्यू बता दे ने, मेरे ब्याह पाछे कद तन्नै पाणी का गिलास भी ठाणा। मैं इनको फालतू ना बोल रहा है, स्यामी जबान ना चलावे मेरे। रोणा जरूरी सै, जो काम बता सै ना, ये चार पर्दे कोनी खुले इस पे, हमनै बेरा सै। तेरे पे खुलवाऊंगी ये, और खोली भी, खोल। काम तो ना बस है। मैं। हाँ। पर बाबू जिस बाप के बेटी हो ना, दूसरे की बेटी। मैं इनको जबान ना चलावे। हाँ, भगवान ने तू ही बेटी तारी सै तेरे बाप के, और तो बेऔलादे समझ दिखे। हाथ चला ले हाथ है। मैं तो खोल दूंगी। कोर्ट पर खोल देगी? खोल दूंगी। काम तो करना पड़ेगा, चाहे रो के करे, चाहे हंस के करे। न्यू के देखा है, काट दूंगी गंडासी लेके। कदे ना घणी देखती हो ना आडी टेढ़ी। रहन दे बेटा की माँ, ये दुख तो तेरी जात पा लूंगी। मनु, क्या तो बोल रही थी? क्या तो बोल रहा, क्या तो बोल रहा, क्या तो बोल रहा है? बोल रहा है घणी सै, क्यों मर रहा है मेरा हाथ तले? छोरा नै न्यू दिखाओगी जरा, के बेरा कितनी काम में टूट रही सै। न्यू टसकाएगी जरा, देखो गोडा गहरा चढ़ रही है ससुरी का। बेरा ना कड़क करम में धरी थी मनु से। मर्या कोनी सै कोई, जीवां सां अड़ै। कर ले काम है। तड़का ही लागा सै पीटणा गेरणा, सांझ हो जा सै। छोरी का ब्याह होए गया, जिस दिन ब्याह मंड्या था उस दिन लागी थी आंसू टलकाण नै, ये दिन आ गए। और आऊं ना, इतने सारा काम होणा चाहिए। ठीक सै ना, बाला कह दिया उसे मिठाई। और नुए पाइयो तू मन्नै रोंदी, खो दूंगी धरती पर तै। कित चाल गई आज, इब तै ना आई सै। उन्हें बेरा बाड़ी पाणी का ओसरा आज, जब लेट हो गया तो पाणी भी ना लागेगा। किमें तो पहले ही बहुत अच्छे टूक दे हैं। ये बहू तै कहूँ तो या ऊंचो में आओगी। 70 बर बता रखी है मन्नै, चाह पाणी दे के, टूक दे के कित्ते चली जाया कर। और वो तो उसका भी के कसूर हुआ, बेचारी अपनी देही लखवांदी हांडै। कसा यहाँ फंस गए ना, के नू बेरा था नू बनेगी। इस तै कहूँ, ए बेटा रजनी। रजनी है? के है? तो बेटा, एक कप चाय बना दे। तेरे बाप के नौकर लाग रहे उरे, हैं? अरे तो मुंह उठावा जदे कह दे है, चाय बना दे, आज यो कर दे, यो कर दे। तो बेटा, खेत में जा था, उठै बेरा पाणी का अवसर, आज के बेरा कितना टाइम हो जाए। चाह की तो कही है बेटा, इतनी छो चाह बिना कोनी सरका जागे तेरे पे। अक जब तक तेरी नाड़ में इसमें चाह ना झोंक दूं, जब तक तू छिकदा कोनी। तो बेटा, और मैं के मांगू थारे पे? एक ये चाह की घूंट और दो रोटी तो खावां। सारा थारा ही काम करण लाग रे। ये भूख तिसाए खेत का काम बणेगा उठै? काम थोड़ी करे है तू, तू तो एहसान तोड़न लाग रहा है म्हारे पे। जणा बेरा नी के कर्जा तारेगा तू म्हारा। तो बेटा, कोई ना, चल्या जाऊंगा मैं तो न्यू। हाँ तो चला जा, ओड़ै कुआं होगा, जाके उसमें मर जिए डूब के। तेरी शिकल भी देखणा पसंद कोनी मन्नै। तो छोरा है, जद भेज दिए खेत में, थोड़ी ही भेजा तो। क्यों? मतलब इब भी मानना कोनी, तेरी चाह इब भी खेत में भिजवावै, तू कलेक्टर लाग रहा है आड़ै। इतनी इज्जत मिलण लाग रही है ना, रास कोनी आ रही के तन्नै? ठीक सै बेटा, कर ले जो थमनै करना। ठीक सै बेटा, कर ले जो तमनै करना है। आवेगा और मुंह उठा के बैठ जाएगा, इब चाय ला दो, इब परांठे ला दो, इब यो ला दो, इब यो ला दो। फ्री का माल है, बाबा जी का खाला खुल रहा उरै। अरे रुक्के दे दे, हार लिया मैं, रुक्के दे दे, हार लिया। तू कदे सुणाई करता ना, सेवा का तू ढोंग करे, कदे हुक्का पाणी भरता ना। मैं बीमार पड़ा तड़पूं, कदे मेरे धोरे फिरता ना। अरे न्यू कहवे मैं तंग घणा, यो बाप मेरा भी मरता ना रे, बाप मेरा भी मरता ना। कोमल, कोमल। हाँ बेबे। ये दो घूंट पाणी पी, सांस पाट गया। ये पाणी ले आइए बेबे, थोड़ा सा ही। हाँ, थोड़ा सा वही ल्या दे। के हो गया बेबे? बड़ाई में गई थी, दम पाट गया। हाँ ही, फिर जरूरी इतना काम करना, टाल मारया कर। तन्नै बेरा तो है कोमल, काम नहीं करूंगी तो रोटी थोड़ी ना मिलेंगी। हाँ ए सुमन, इसे के भूंडे करे थे बेबे आपां नै, जो इन बहुआं नै दो रोटियां खातर भी तरसा राखे सां। अच्छे भूंडे का तो बेरा ना कोमल, लेकिन गलती बहुत मोटी कर दी। अपने जीते जी जमीन और मकान तरवाने नहीं थे इसके बाबू ने। या ए तो गलती कर दी मेरे जेठ नै, अपने जीते जी हाथ कटवा लिए। बेबे, मैं तो सच्ची बताऊं हूँ, अपने जीते जी कती नहीं जमीन नाम कराऊं छोरे के। ना कराओगे तो दो रोटी इज्जत की मिल जाएंगी जीजी, ना म्हारे की ढाल अपने घर में नौकर जिसा व्यवहार होगा। हाँ सुमन, एक बात तो बता, तन्नै धुंधा फूकणा जरूरी हो सै के? टाल मारया कर बेबे काम करण की। तू ना जानती जीजी, दो रोटियां के बदले चार माणसां का काम करना पड़े। नासे जा रहा है बेबे, बेरा ही नहीं किसा जमाना आ गया। अपना जमाना बढ़िया था, बता सासुआं रोटी दिया करते थे, ऊपर तै जूत अलग तै खाया करते हम तो। ये वो टाइम कड़ै रह रहे हैं, वे तो उनके गैल ए चले गए। फिर एक बात बता नै, तू इनके घर क्यां तै कोनी कह देंदी? या किसे की मानै जब ना। चाली भी तो घणी ए सै, किसे नै बोलण भी कोनी देवै। अर बेबे म्हारे बरगे जाके समझावेंगे तो वा अपनी इज्जत का डर के बेरा धक्के मार देवै। ना जीजी, तू मेरी मेर लेके जागी और तन्नै दो अच्छी भूंडी कह देगी, तेरे मेरे मुंह के बोल और खत्म हो जाएंगे। मैं तेरे हाथ जोड़ूंगी, ना ऐसा काम मत करिए। हाथ तो क्यां नै जोड़े, चल आजा भीतर, दो घड़ी आराम कर लिए। हाय, वार हो थी। ले बेबे, जाणा ही पड़ेगा तन्नै तो घर नै। बस बड़ा सांस टिक गया, इब घर तक पहुंच जाएंगे। देख, मैं छोड़ आऊंगी, कहवेगी तो। ना, चली जाऊंगी। ठीक सै, आराम तै जाइए। बता के दुर्गति कर रखी इस लुगाई की भी। शर्म नहीं आंदी इस बहू नै, अपनी माँ मान के नहीं रह सकती। और या लुगाई तो कद्दे किसे नै किम्मे ना कहवै। रजनी। बाबू आ गए? बाबू? बाबू तै के कहो हो तम, अर तम काम पै तै इतनी जल्दी क्यों आ गए? मेरे धोरै गाम का फोन आया था, बाबू बीमार हो रहे, न्यू कह चक्कर खा के पड़ गया। चक्कर खा के पड़ गया? वो तो इब उरै तै गया है, उसका तो किम्मे कोनी हो रहा। या तन्नै बहाना चाहिए काम छोड़ने का। मैं क्यों काम छोड़ूंगा? तो और के है यो? टाइम देख ले, के होया है? 10 बजे तो काम पे गया था, 2 बजे उल्टा आ रहा है। तो बाबू का फोन आया था, इस मारी आ गया मैं। बाबू किते ना मरदा, ठीक है? और जे उसका किम्मे होया होंदा, तो मैं तेरे पे फोन ना करती, या मन्नै कोनी पता चलदा? तू तो फोन कर देवा, गाम आळा का फोन आया था, बाबू के सच में चोट लाग रही होती है, और मैं टाइम पर ना पहुंचता, गाम आळे के कहंदे फिर? कोई किम्मे कोनी कहवे, उन्हां नै तो बहाना चाहिए कि तू पीढ़ा बिछा के उनके बराबर में बैठा रहे। तो छोह में क्या आ री है, चल्या जाऊंगा, इब घर ना आएगा तो एक कप चाय की भी प्या दे। चाय पिया दूं मैं तो तेरे ते। हेलो, हाँ भाई, ठीक आऊँ भाई, इब्बे आया बस। के बात होगी? रहने दिए, बाबू हॉस्पिटल तै फोन आया बाबू का। बाबू का? आऊँ मैं, बाबू नै लेके आया। के हो गया मन्नू तो? इस बुड्ढे कै कद मन्नै चोट लाग गई, मन्नै तो बेरा भी कोनी। के करण लाग रही सै? साफ सफाई करूँ माड़े की। साफ सफाई तो ठीक सै। फिर नू पूछूं थी, थारे घर तै फोन फान आया सै, कोनी आया? म्हारे घर तै फोन? हाँ। ना, मैं तो फोन आया भी होगा तो मन्नै छेड़ा ना, रोटी बना के उरै नै आ गई मैं। वा थारे काम की कोनी के? वा बतावै थी, चोट चाट लागी बतावै सै तेरे बाबू कै। कद लागी? काल तो बात हुई थी मेरे बाबू तै। अच्छा, बात भी कर ले है के? न्यू तो कह दे तो मन्नै टेम कोनी। हाय माँ, किसी बात करे है? अपने माँ बाप तै बात भी ना करूँ के मैं? उसकी भी चोर होगी के? क्यों ओळी बतलाया करो मेरे तै तम ही, हैं? अच्छा, ओळी भी मैं ही बतलाऊं सूं। एक तो थारे काम की खबर ल्या दी और फिर उल्टी मन्नै ही टोकै सै। खबर नहीं है कोई खबर है माँ, दुर्घटना हुई है। और जब मेरे बाबू कै चोट लागी भी है तो थारा फर्ज बना था फोन करके पूछो, अक कितनी चोट लागी और क्यूकर लागी। वा तो तम कर ना सके, उरे मन्नै ताने देओ, तू अपना बाप तै बात करे है। अच्छा, उल्टी मन्नै ही कहण लाग रही सै। जिब्बे तो बताई सै, तू फोन करेगी जिब्बे तो मन्नै बेरा पटेगा उसका के ज्ञान सै, कितनी के लागी सै। सही कह माँ, मेरे तो रिश्ते हैं वह, थारे थोड़ी हैं। इस घर में आके मन्नै सब अपना लिया। आज भी तू पूछेगी, मैं पूछूंगी, मैं तो जाऊंगी फिर अपने बाबू तै मिलण। हाँ? और जाऊं तो के, आड़ै पड़ी के करूंगी, उड़ै जाके संभालूंगी, तन्नै दाऊं बेरा मेरी भाभी किसी की भली है। एक बात सुण तो फिर, आज ताईं तो कोई काम ढंग का करया कोनी सै, अर जब जावे सै ना, तो यो काम तो कर दिए, अर करण का सै। कौन सा काम? तेरे बाप नै कह दिए, न्यू कह अच्छे तो के नाम सै घर सै अर पांच किल्ले सै, गाड़ी देण का तो फर्ज बणा ही सै उसका। क्यों, छोरा नौकरी लाग रहा सै? अरे माँ, हद करे है तू, हैं? बाप मेरा टूटा फूटा बैठा है, उस तै मैं मिलण जाऊं, अर के कहूं जाके, अक मेरी सासू नै मुंह पाड़ दिया अर गाड़ी दे दो, मेरे पे ना कही जा या बात। क्यों ना कही जा? दाऊ कही जा सै, जब घर का साधन होंदा तो टप देसी तेरे सुसरा भी ले जांदा, छोरा तो घर नै कोनी, ये बसां में जागी ना धक्के खांदी। अपने बाप नै नंगड़ करण तै अच्छी मैं बसां में चली जांगी, सरकार नै बस काढ रखी है। ओड़ै लोगां कानी मुंह पाड़दी जागी, जाणू हो तेरी जात नै, सहजी सी। मुंह पाड़ण वाली तो घरां बैठी भी पाड़ ले माँ, भाजण वाली तो घर के भीतर तो भाज जा है। घणी ना बोलै, मन्नै मेरे स्यामी तो नीची आवाज में बात करया कर तू, ऊंची ना पंख लगाया कर, उड़न की हवा ना लिया कर। तू एलम लाण लाग रही है, मैं बोलण तै भी गई। के एलम लगा दिए? जो सी बात लाग रही। जोण सी बात सै वा ए तो कहण लाग रही सूं। थारे बेटे नै तो कोई कमी ना दिखती मन्नै, उन्नै तो गाड़ी कोना चाहती, बेचारा घरां ही कोना रहता वो तो। हाँ, हाँ, जिब्बे तो, अक मैं तो घर नै कोनी रहंदा, इसनै उड़ारी भरणी पड़ जा सै, तो उस गाड़ी में ही तो बिठाई और गाड़ी में ही छोड़ दी, और किते बाहर के रूप ना दिखा है। जुड़ा ले भाई माँ, म्हारे घर का कोई इतना ब्योंत ना, कोई मेरे बाप का ब्योंत ना, ना मैं कहूँ, ना। के बात है? पीहर में के इज्जत रखवाना चाहो तू मेरी? ना, तेरे बाप का ब्योंत ना था, तो लाग्या लुग्या छोरा देखना जरूरी था? और जम्या भी ना किस्मत में था मेरा। ओहो, किस्मत बड़ गई पूंजड़ा में, स्याणी बनने की जरूरत कोनी सै, ठीक सै? छोरी तेरे भी है, तन्नै राख ली घरां। के बात है? मन्नै तो दिया सै। कड़ै गाड़ी दी तन्नै, फर्नीचर दिया हर बार। मैं कहूँ, मेरा तेरी सना करे। अगला सै ना कारपेंटर का काम करे, कोई सरकारी ना लाग रहा। अच्छा, सरकारी लाग रहा है। पाछै लाग गया सरकारी, पहले कोना था सरकारी, पहले तो पे फार्म भरदा हांड्या करता। तो जिब्बे तो ना कही मन्नै गाड़ी की। तेरला कारपेंटर करे है, लेकिन म्हारला तो कारपेंटर का भी कोनी करया करता, फार्म भरदा हांड्या करता। मेरे बाप नै तो कदे ना कही या बात। एक बात और बता, मेरा छोरा मर ना रहा, जीवता जागदा सै, ना तो माथा में संदूर, ना टिक्की, ना काना वाली। तू छोड़ है के? नंगी बुच्ची सब तै ऊंची। सारा दिन तू थपेड़ा तला रखे है, सूट नया पहन ली तो भला केड़ा भाज जाएगी, और फिर सिंगार भी करण जोगी छोड़ दी तन्नै। के बात है? कानां में तो सै ना मरती मरती घाल्या करे है, इनमें भी कोनी तेरा तो के तेरी बात है। छोरी ने तरवा ली, लेके जो गई है वा। अच्छा, ना कानां में पा री तो मेरी छोरी पे नाम लगा दिया। मैं न्यू कहूं सूं, मेरी छोरी धोरे ही, मैं पूछ लूंगी फोन करके। पूछ ले फिर, जब तो बोली भाभी मन्ने पसंद है यो डिजाइन, तो नया डिजाइन है। क्यों, तन्ने मेरा मुंह कोनी फूक्या? और फिर को, चलो कोई बात नहीं। मेरे लिए है कि तन्ने कदे मेरी। चलो कोई बात नहीं, मेरी छोरी को पसंद आ भी गए तो के मोटा स्यान कर दिया तन्ने, कन्यादान में लिखवाए होंगे, कोसी वाली है तू। तो ये मैं नए कित तै ल्याऊं एकदम, कित तै ल्याऊं? क्यों, के बात है? मांगो खाओ सो, रोड पे पलड़ बिछा ले, तेरे बाप ने कह दे। हाँ, बावले भी मेरा बाप बनवा देगा। तो सब के बनवा, अच्छी बात करे सै। नू लगा ले म्हारे घाल ले उड़े थे, वो तो पाछा देवे, पहली ले ली तो के बात होगी? छोरे ने गोदनामा लिखवा दे मेरे बाप का। फालतू ना बोले, मैं न्यू कहूं सूं इसा गोदनामा लिखवाऊंगी, बाजी बाजी हांडे गेड़े। कोना मेरे तो बावले, मैं जिसी हूँ उसी ठीक हूँ। मन को फालतू बात ना करे। मैं फालतू बात ना करती माँ, मैं जो कह दी तो कह दी, लो में लकीर है। उरे आवेगी तो गाड़ी लेके आवेगी। और ना तो? जो मन्ने कह दी, ना तो अपना और किते राह देखिए फिर। बहुत बढ़िया। ना तो या दिखा है फिर, लाग दिए कि साथ नू कोनी बेरा कै चुभेंगी, मारूंगी एक लागेंगी 70। ना क्या अंचा लाग गयो किने, उरे आ जा। सही मौका सै और सही दिमाग में आई है बात। कदे कदे दिमाग काम करे है यो, यो भी टेम पे जवाब दे जाए है। जा तो गई ये करने, रो तो गई अपने बाप का आगे, और गाड़ी मांगे सै। सही है। गिर जाओ। रजनी, बैठ जाओ ना। वो बोल रहा है, वो बोल रहा है, वो बोल रहा है, वो। कोई ना बोलता आपने। क्या हो गया इसका? डॉक्टर ने बताई है, दिमाग की हालत खराब हो रही है। दिमाग की हालत खराब हो रही है? फिर आड़ै क्यां तै लिया इसने? पागलखाने में जगह कोनी थी के? तू पागल हो रही है के? की छोड़ काता, अर उठै मेरे चाचे ताऊ खड़े थे, वे के कहंदे फिर मेरे तै? किम्मे कोनी कहवे थे, लेकिन लोगों के डर तै तू नू बता दे, इसका गंद मैं ठाऊंगी के? इब ठाणा पड़ेगा, और इसका इलाज भी के है? अर नू बता, माँ कित जा रही है? तड़के की जा रही है झोला ठाके वा, इब तक भी कोनी बड़ी वापस घर नै आके, चाहे घर में कोई मरा पड़ा रहे। बिना ही बात के। मर गया, धोक ला जा, इसकी पूजा कर ले बैठ के। कित जा रही थी? तू क्यों बोला है? तो सुबेरे का तन्ने घर ना संभालना के? मैं तो बड़ाइयां में जा रही थी भाई। बड़ाइयां में जा रही थी तू? तेरी हालत तो, एक तो ना अपने हाथ पैर दूर रख, नहीं सड़ैन से एक मारूंगी उल्टे हाथ का। अरे एक बात सुन ले, बड़ाइयां बुलाइयां में जानी टाल मार, ठीक है? इसकी देखभाल कर, हमने ठेका कोनी। मैं नू कह रही हूँ, इसने संभाल कर रख लिए। अर यो कुछ तो पागल होया ही है, जब जान तै निपटा दूंगी। ना, मैं संभाल लूंगी। भाई किमे दवाई पानी तो दे तेरे बाबू की। हाँ, दुआ ले दवाई पानी तो। अरे, इसने दवाई दुई दे दियो। इसा बता रही हूँ मैं, घर तै बाहर राखिए, जे कमरे में बड़ गया ना यो, तेरे ऐसी जुत्ती गेल खाज करूंगी ना मैं, याद रखेगा तू। मैं संभाल लूंगी बेटी। मैं संभाल लूंगी। आए कितना तो चाल के, यो पागल, यो रह गया था बस करना, बर्दाश्त करना म्हारे। हे राम जी, बस ये दिन दिखाने रह रहे थे के? मैं तो इसके सहारे अपने दिन तोड़ रही थी, तन्ने इसका होश हवास ही खोस लिया। थोड़ा सा खा लो, फिर दवाई लेनी है। माँ। लाडो। क्या हो गया बाबू को? नू क्यूकर बैठा है? हैं? के कर रहे हो? के हरकत करे बाबू? बेटी, चोट लागी तेरे बाबू के, दिमाग में फर्क हो गया। दिमाग में फर्क हो गया? बाबू। किसे ने ना पिछाणता लाडो, मन्ने भी के बेरा के कहे जा है, के करे जा है, रातां ने सोवे कोनी। किसे बड़े डॉक्टर ते इलाज करवाते ने। कितना दिखा लूं, सरकारी अस्पताल में ले गया था तेरा भाई, पट्टी करवा के घर ने ले आया। इब एक्सरे हर और रिपोर्ट आनी है, बिना पैसे कित तै के करवा। फिर देखे ना माँ, राम के फोड़ा हमारे। तू ठीक है ना? क्या मैं ठीक हूँ माँ? बाबू की हालत देखे पा मैं ठीक रहूंगी के? तन्ने तो बेरा है। आगले तो जुकर मन्ने राख्या करते, राख्या करते। अरे बाबू का तो सहारा था, इसकी भी इसी हालत कर दी कि हमने पिछाणना भी ना। बाबू, अपनी बेटी की राम रमी तो ले ले। राम रमी तो जद लेवैगा नै, जद यो तन्नै पिछाणेगा। फेर इसने सरकारी अस्पताल में ल्याके, अरे बेचारे ने कमा कमा के पूरी उम्र यो घर भर राख्या, सब क्यां जोगा कर दिया यो, के एक बढ़िया डॉक्टर ने दिखाण जोगा ना होया। वो शुक्र कर, गाम का शर्म तै पट्टी तो करवा लिया है। इन्हें तो नू भी फर्क कोन पड़ता के कद के खावे है, सोवे है, जागे। इसने तो फर्क पड़ जा माँ, पर या बन्नो पड़न ना देती होगी इसने फर्क। इन्हें मेरा बाप कदे ना सुहाया। हे भगवान, तन्ने के बना दिया मेरे बाबू का? तू भी जुत्ती लेके गेल हो लिया हमारे माँ बेटियां के। कितोड़ भी तो सुख ना दिया। आड़े भाभी इसी दे दी, अर उड़े सासरा। बाबू, क्यों ना पिछाणता तू हमने, तेरा ही तो सहारा था हमने। तन्ने बेरा माँ, जब या खबर गई ना, अक बाबू के चोट लागी, मेरी सासू ने मेरे तै नू कही, अक जाण का भाड़ा तो लावे, एक काम करिए, तेरे बाबू ने कह दिए गाड़ी दे देगा। क्या? और डंडा ठा के बारणे में नू बोली, जब गाड़ी रे रुपये ना ल्यावे ने, तो उल्टी आड़े मत ना आइए। किसने बताऊं, मेरा बाप तो मन्ने पिछाणता ही कोन्या। इसते आच्छी तो बाबू, तू होते मार दे यार मन्ने, कम ते कम नू तो दुर्गति ना होती मेरी। घर की सारी साफ सफाई होगी, सही हो गया। कबाड़िया आओगा ना, दे दूंगी। के गल है इसमें? के गल थी? किते किते कबाड़ पड़्या था, यो घाल्या से। फिर ये प्लास्टिक डिब्बे से, उससे कबाड़ी दे दे रहे, ले जा रहे। तो कबाड़िया तो ही दूंगी। हाँ, यो गत्ता भी बिका है, गली ने न्यारे काढ ले। ना मन्ने के बेरा से। बालक कड़े गए? हैं? बहुड़िया कड़े गई? कड़े जा थी बहुड़िया? दिखदी कोन्या। उसका बाप का चोट लागी। चोट लागी? हाँ, उसका बेरा लेण गई से। बैठ जा। कि घणी लागी से, कितनी लागी से? कितनी के लागे थी? एक तो भाई पीजीआई में जा रहा हो, इसी लागी हो। कितने पीजीआई में ना जा रहा? उनका गांव की वा छोरी कोनी से, उसने बताई थी, मन्ने लेके इसते ही बताई दी। मखा तेरा बाप का लाग रही है, फोन फान आया था कि नू बोली मैं तो मिल के आऊंगी। तू जमा मोटा दिमाग की से। क्यों? क्यों घाल थी यार, 70 काम से। इब डाला पड़्या था काम का, इब तन्ने उड़ै घाल दी। वो पाए पट्टी फेर बढ़ा देंगे, फेर रोणा पीटणा चाल लगा, फेर धमकावांगे, फेर लाइन पाओगी वहाँ। मन्ने बावली लगा रहा है कि अक न्यू ही से फद्दू। तो फिर की ढाल घाली से बता? मन्ने या ये बात कही से, के तो गाड़ी और के रपिये, ये चीज हो तो उरे दोबारा आइए, ना इस घर में बावड़ के पां ना टीकी। या बात तन्ने एक नंबर की कही। ईब तू बावली कोन्या। तो? ईब तो जमा स्याणी से तू। अच्छी बात कर, फिर बैठ के बात कर लेना है, बाहर तो आया से। किमे बात कोन्या, इतना है तुम पाया मैं जी सा मेरा। और फिर एक कदे बात सोच दियो। एक बात और भी तो से ना, जिस तरह इब गई से ना, जाके रांडी रोने रोएगी, बाप का बेरा भी पड़ आओगी और समझ भी आ जाएगा। जिब ब्याही ना छोरा, जिब तो छोरा नौकरी कोन लग गया था, नौकरी पाछा लग गया है। ठीक है। तो इब तो अपना हक बना है गाड़ी लेने का। फिर तो अपना हक है। हाँ, तो फिर न्यू बोली, थमने कितनी दे रखी है, तन्ने छोरी ब्याही थी। मैं क्यों लाग रहा हुंदा ने, गाड़ी गाड़ी कोनी, के बेरा मैं तो के दे दूं यार। यो जम्मल है ना, अपना पड़ोसी। कौन जम्मल है? यो पड़ोसी, यो गाड़ी में चल रहा है ना। हाँ। मेरा जी बड़ा घणा बड़ा। अरे जिब्बे तो मैं कहूँ सूं, मैं छोरा तो बाहर रहे से, इब जिस तरह जाना पड़ गया ना, अच्छा तू बन के जा ड्राइवर और पाछे बैठूं, आगे बैठूं मैं, पाछे बहू बैठे, और जावां दोनों जने, आहा, मजे आ जा। तन्ने तो है ना, मेरा एक सपना पूरा कर दिया गाड़ी वाला। मैं तो तेरे सारे सपने पूरे करूँ सूं। कौन सा सपना कम छोड़्या मन्ने तेरा, नू तो बता दे। फिर ठीक काम हो गया। हैं? कई राउंड मार के आने से। खाटू श्याम का अंदर सालासर का नहीं, काली है नहीं धाम। हे राम, मैं नू सोचूं सूं, ये तेल के पैसे और घलवाए देने इनकी पी रही है। जमा बस नू समझ ले। अरे तो इबके पानी घाल के भेजेंगे, ओड़े तो ले आवेंगे जी, तो तेले घाल के भेजेंगे। हाँ, या भरवा देंगे टंकी फुल। क्यों? मौज कर दी तन्नै। बेटी बाप के आगै रोवेगी तो कौन सा बाप सै जो बेटी रोंदी हो रो सुनाई ना करे? भले भले बाप पिघल जाया करे बेटी के आगै। अर फेर नू सै गाड़ी देंगे तो पूरे गाम उनकी तो वाह होगी। हाँ। छोरी तै गाड़ी दी सै। छोरी तै गाड़ी दी है, और वो भी ब्याह ठ्याह पाछै। और? है ना, कोई तो ब्याह में दिया करे, अर ये पाछै देवेंगे। आड़ै मेरा नाम ऊंचा होगा, देख इनका बहू गाड़ी ले आई। देखो, कही तो सही, मन्नै कोनी बेरा के देंगे अर के ना देंगे, मन्नै तो कह के पूरी मोहर मार के घाल राखी सै। बस तो मैं तो सोचूं, या भगवान, या मोहर है ना सफल होनी चाहिए। इब न्यू सै स्याणा देख, इतना बार नहीं आओ, नहीं इतने गेला ला के काम करवा दिया कर देख। क्यों पेट तो हो गया मोटा, मेरे पे उठ्या जांदा नहीं, बैठ्या जांदा, और फिर किमे काम की आदत भी छूट गई थी ना मेरी। तो छोटा मोटा काम तो मैं करूँ ही सूं, सब्जी ल्या दूंगा, चीर दूंगा, बना दूंगा गैस पर, ठीक सै। सही सै, बना देना। बस तो एक दो दिन की बात है। और झाड़ू झूड़ू मैं काढ दूं ना, झाड़ू भी काढ दिए तो हम कूड़ा मैं गेर आऊं बाहर ने। न्यू घर घर नै तो किसे नै बेरा कोनी पाटै, अक लोग काम करै सै, अक लुगाई करै सै। फेर न्यू कर ली तो झाड़ू काढूं ना, यो गेट बंद करके नै इस पर चादर घेर दी, दिखै कोनी भीतर के। यही बात मैं कहण हुई थी, मैं इसका लोह की वा लगवानी पड़ेगी चादर, दिखा कोनी यार, इसी बोल दे या चादर लगवा रहे। अच्छा, या फाइबर है? हाँ। अच्छा, या फाइबर बोलो इसमें। और? अच्छा, ठीक है। किसे नै कोनी दिखा, ठीक सै। हाँ, अरे एक बात और कहूँ थी मैं, फिर उसके आया पीछे मैं भी घर नै जाके आऊंगी, जी सा उठ रहा है मेरा भी। देख, इसी बात कर है। अरे तू तेरे घर नै जागी तो मैं तो गाड़ी चलाऊंगा और कौन चलाऊंगा? दोनों चलांगे। हाँ, या बात तो सही, टोरा तो उतराएंगे रे। फिर? और मेरे लिए भाभी है ना वा, वा जळ जळाया करे देख देख के, वा जंगला में देख्या करे, रुक जाया करे, वा तो जमा न्यू राख हो जाएगी। बस उस रात जागा मूछां के डाई मरवाया हूँ थोड़ी, चश्मा भी ले लूं। दाढ़ी का भी आड़े भी मरवाया, ये धोळे हो ना, ये तो बना देगा थोड़ा तसल्ली तै दाढ़ी बनाओ, ठीक सै। हाँ, और मैं तो बाहर तै आया था, एक बार राम बेरा आ गया था। सोनू बुलाण खातर आया था, मेरे पापा बोल रहा, मैं एक बार घर नै जाया हूँ भाई। सोनू कौन सा? मैं ताऊ वाला, मेरे पापा बोल रहा है। तन्ने तो नहीं है, लोग ये कोनी छोड़ दे, ऊपर के ऊपर घुस ले सै। अरे किमे काम होगा। मैं तो न्यू सोचूं, बहू जा रही है, शायद घड़ी बैठ के बतलावै, बोलै, दुख सुख रोवां, जी तो बीच में वा खुट्टा सी खड़ी थी। इब तै फलाणा कै जाऊं, ढिकणा कै जाऊं, मकणा कै जाऊं। आके आ जाएगा के चल, बता। यो कट्टा पकड़ एक साइड। सारी रात बड़ी बतला ली, के बतलाओ? बीच में धरया है कट्टा, ओड़ा लगवा। बता, वो तो न्यू बेरा है ना। के? जरा फायदा हो। लगवा दे, ओड़ा वा भी बेचनी है इसे। जरा फायदा हो है ना, हाँ। ओड़े मैं जाया करूं। पर भाभी, तू इतनी ऊंची क्यां तै बोलै है? मैंने तो जो बात हुई, वाए तो बताई है। तो या बात उरा बताण की जरूरत थी के तन्नै? उरा पैडा लाग रहा है पीसा का। तो मन्नै 2 दिन हो गए आई नै, और अगली नै आज फोन पे भी याए बात कही है, और गाड़ी के पैसे ना ल्यावे नै तो घरां मत ना बड़िए। तो असली बात तो यही है कि तू अपने बाप नै थोड़ी देखण आई थी, तू तो पीसे मांगण आई थी आड़ै। देखण तो मैं बाप नै आई थी भाभी, पर मजबूरी तो उनने मेरी झोली में घाल दी। मजबूरी किते ना है, ठीक? जै इसी मजबूरी होंदी ना तो उनतै कहंदी कि मेरा बाप बीमार है, कितना करेगा वो एकला भाई। अरे एक बात बताओ ने, भाई की बढ़िया 50 प्लस नौकरी है, हैं? बाबू भी पूरी उम्र कमाया है, किल्ले घर में ही तो रहे सब कुछ, मतलब सारा का सारा बटला करके तेरी झोली में भर दो, जब तो तू खुश है। मेरे बाप भी सरकारी अस्पताल में दिखाया है तमने, जबकि उसने क्या चीज की कमी ना तो ले जा अपने बाप ने। हमने तो कोनी कहा कि म्हारे पल्ले छोड़ जा उसने। हम तो ऊं भी दुखी आ लिए तेरे माँ बाप ते। तमने इसा घर में दे रखे हो, उड़े तो मेरी रोटियां के टोटे हैं। न्यूए टोटा होगे लाली, जद करेगी नहीं ना कुछ भी, तो न्यूए होगा तेरी गेले। के ना करती मैं, तू ताने देण लाग रही है। अर गाड़ी के तम रेल कढ़वा सको, इतना अंदर लपेटी बैठी है, मैं ना कहनी थी, इसका मतलब नू है कि तो सारा तेरे पल्ले बांध दूं के? मेरे पीछे कोई फ्यूचर कोनी, मेरे बालक कोनी होवे, उनका खर्चा कोनी। अरे बालक और रे स्कूल में पढ़ने लाग रहा छोरा, और क्या करेगी? और जमीन नाम करवाओगी वो उसका? बहुत से खर्चे हुए हैं, ठीक? और मेरे घर है, मेरे पीसे, जो कुछ करना मन्ने करना, मेरी जायदाद, तू बता कौन है बोलने वाली? चल मन्ने ना देवे ना, तू मन्ने ना देवे, मेरा उजड़ेगा उजड़ दे। कम से कम अच्छे डॉक्टर के मेरे बाप ने तो दिखा दे, उसके क्यों रे माटी कर रही है तू? तेरा बाप किते ना मरता, ठीक है? और हमने तेरे बाप पे ठेका भी कोनी, कमा रखा तो उसका मतलब सिर पे चढ़कर नाचेगा के? तो लगा सकते हो उस पे। के है? बोल। इसकी चोंच ना बंद कर ले, बताण लग रही हूँ, इज्जत ते घर में खड़ी कर रखी है ना, तो उसका मतलब नू नी कि सिर पर चढ़कर नाचेगी या। या इज्जत हो ना बेटी, तो दे दाल में पानी। 2 दिन खातर छोरी आई है, तो हम प्यार तै बोल भी नहीं सकते। खड़ी तो या 2 दिन खातर फेटन कोनी आई आड़े, नोट मांगण आई है, इसने नोट गिनवा दो। अरे मेरा यो, खड़ी तन्ने ना करा कि जाम रही हूँ इस घर में मैं। हाँ, तो या बात दिखा ना, और जो है मेरे बाप का है। अपना असली रूप दिखा ना कि तू सारी की सारी जायदाद अपने बस में करनी चाहवे है, पर मैं होण कोन दूं। इतनी फिक्के मना लाइए मने। इस तरह कर रही है जणू खसम ने गेल ते ल्याई हो तू, ठीक? वो बाप तो तड़पा रखा है, जिसने पाला, पोस्या, जाम्या, इतना बड़ा कर दिया, सब लायक बना दिया। भोंक ली। ना तो मन्ने तेरे ते मतलब, ना तेरे बाप ते मतलब। ठीक है। मेरा है अर वो मेरा रहेगा। न्यूए तो के चाहो हो तम, सासू नणद हमेशा यही चीज चाहवे है कि कदे भी किसे का घर कोनी बसे छोरे का। जे तमने छोरा राखणा ही है ना, तो उसका ब्याह क्यों करो हो तम? छोरा तन्ने भी जाम रखा है, तड़के देखूंगी, बहू तेरे भी आओगी। या कूण तेरी भी तैयार है आए सालां में। मैं अपनी बहू ने नू दुखी ना करूं कि आज तो बाजू टूट गई, आज बुखार हो गए, आज या बीमार होगी। रे पूरा पूरा दिन घर ते बाहर रहे है, नू बता कितना है या? मिली है तन्ने देवी, दुखी। इसका तो खुद का दुख हो ना तो कुछ नहीं कहंदी। और हाथ टूटना, बीमारी किसे के बस की बात कोन्या, कोई ना चाहवे मैं खुद बीमार हूँ। अच्छा, ज्ञान देण आई थी के आड़े, हैं? मैं समझाऊं, सुधर जा। मुझे समझाने की जरूरत कोनी, ठीक है? और ना तेरी समझदारी मन्ने चाहिए, अपनी समझदारी अपनी गोजी में डाल कर उड़े ते निकलती बण ले, नहीं धक्के देके काढूंगी तने। रजनी, क्या रजनी? संभाल के बात कर, ये इसका घर है यो। इसका घर था यो, है कोनी। आड़े ब्याही मैं आ रही हूँ ना कि या। या इस घर की बेटी है। तो बेटी थी या, है कोनी। रहने दे माँ, ठीक है, थारा घर तमने मुबारक हो। कर दे माँ मेरी तैयारी। तैयारी कर दे, अपने दो चिथड़े जोण से लाई थी, पा के बैग में निकलती बण। तैयारी कर दो इसकी। तन्ने अच्छी ना करी आज या। अच्छी बात करे है कि अच्छी ना करी। तमने बूढ़ा बूढ़ी ने ओटण लाग रहे तो इसते बड़ी बात और के हो सके है? इब इसने भी ओट ले धर के मुरे, गाड़ी दे दो थार। सुनो के, कित चले गए? हे भगवान। क्यों के सुमन? ये मैं छोरी ने अड्डे ताईं बिठाण गई थी, वापस आई तो उसका बाबू पाया ना, सारा घर टोह लिया, सारी गली में बूझ आई। ये तो आड़े ही होगा। ये उसने किम्मे ध्यान कोनी, वो खुद कित है, के करे है। ये आड़े क्या ने, मैं इब आऊं थी ना, मन्ने सरकारी अस्पताल कानी जांदा देख्या था। इतनी दूर एकला? हे भगवान। तो तू क्या खातर चिंता कर रही सै? बालक थोड़ी ना है, उसने सारा गाम जाणे है, कोई ना कोई ले आवेगा। कोमल, मेरे नू चिंता हो रही है, अक सिर में चोट लाग के दिमाग तो खराब हो ही लिया, इब किते चोट फेट लाग गई, पड़ गया तो हाथ पां ना तुड़ा ले। दवाई दुवाणियां नहीं है जीजी मन्ने। देख बेबे, कहती तो मैं भुंडी लागूंगी, पर है ना, अपने छोरे के दुआथड़ मार, वो दुआवेगा दवाई, वो संभालेगा। तू कद तक दुखी होई हांडेगी बेबे? वो दवाई दुआवे तो ये दिन ना देखने पड़े। तन्ने बेरा है, लोगां की शर्म में पट्टी करवा के ल्यावे है बस सिर की, दवाई को ला के देता, ना ही किसी बड़े डॉक्टर के लेके जांदा। क्या ने लेके जाओगा वो? उसने बेरा तो सही, जमीन जायदाद सब म्हारे नाम होगी, इब चाहे मरो और चाहे जियो, उसने क्या मतलब है बेबे? उसने सिर्फ अपनी बहू ते अपने बालकां ते मतलब है। माँ बाप बाण कित्ते जाओ, उन्हें कोई मतलब कोनी। सही कह है। मैं तो भगवान ते नू कहूँ, इसी औलाद देण ते बढ़िया तो उन्हें बेऔलादे राख ले, या फिर इसी औलाद के लगी में हिस्सा हो, जो इन्हें औलाद के दर्द का बेरा पाट, इनके नू महसूस हो कि जब माँ बाप के ठोकर मारे तो उनके कालजे में कितना दर्द हो है। मैं तेरा दुख ना समझ सकूं बेबे, क्योंकि एक लुगाई हूँ और माँ भी हूँ, पर तू चिंता ना करे। देख, मैं जाऊँ हूँ और तेरे देवर ने भेजूँ हूँ, देख वो ढूंढ कर ले आओगा। भेज दे बेबे, राम भला करेगा तेरा। ठीक सै बेबे, और ध्यान रख, तू आराम से बैठ जा। के बिजली पड़गी, कौन सा है? बेरा ना बोले भी कोनी, के गुड़ की डली मुंह में आ रही सै बेरा ना। तू? के हो गया माँ? के बात, भीतर गड़बड़ा है फिर? हाँ तो गेट तो खोल और बाहर खड़ी रहूं। के बात है? निन्ने हो। के सा? बातें बातें भीतर ना घुसा है, उरे ना आ जा। तो के हो रहा है, क्यों आ जा? के कह के घाली थी? कित सै गाड़ी? डट जा, मैं देख के आऊँ एक बार। कित होती गाड़ी? चाबी क्यों? क्या खातर घाली थी फिर? न्यू भूल गई थी उस बात ने? अपने बाबू तो मिलण गई थी, मिल आई। गाड़ी तो कोन्या। कोनी? तो हाँ। कित सै फिर? मेरा बाप पागल होया पड़ा है। दोनों हालचाल पूछण ते तो गए, जाके मिलण ते तो गए, गाड़ी चाहिए, कित ते ल्याऊं? तो कोटबड़ी तै घाल राखी थी हालचाल पूछण ने। तो मरे आदमी पे गाड़ी ल्याऊंगा के थारे खातर? क्यों मर रहा है वो? मरा है तो हमने ही बेरा पाटा है रे। थारे नाम का तो मरे रहा है। अरे ये तो जीवै सै। बात अजीब की बात है। अगले नाटगे, मेरी भाभी नाटगी, कोना देवां। नाटगी ना है तो तू भी घर तै बाहर हो ले। क्यों हो ले, ब्याही आ रही हूँ। फालतू बोलने की जरूरत कोनी सै। आड़े तै लिकड़ जा, बढ़िया रहेगी। चल इनो। ठीक है। माँ, मैं किते कोन जाऊँ, बतेरी हो ली थारी सारा की। मैं न्यू पूछूं, किते जागा यो बैग, किते जागी तै? क्या तो जाऊँ? चल इनो ले। क्यों चली जा? गाँव चली जागी, निकल ले। क्यों जा तो मैं? थोबड़ी मारूं खींच के ना। चल जा। और की? बेनकरमी, चले। रानी, माँ, क्यों लाग रहा है यो? भाई, इसकी तबीयत खराब सै बेटा। और तेरी माँ नू कह थी दवाई लिया। कितनी झूठ बोलोगे? अरे या जांदी कोनी भाई, के करूँ तो? और तीसरे दिन खाट पर। सब देख लिया हमने, क्यों लाग रहा है? यो मेरा बैग बता देगा, आड़ै होवे के है? गाड़ी चाहिए मेरे बाप पै। अरे वो उड़ै बीमार पड़ा, जाके पूछण तै तो रहे, आंदे मेरे पै गाड़ी मांगे, कित तै दूं? रोज का इनका ना, मार मन्नै चाहिए इनकी, गाल मन्नै खाए इनकी। तो फिर के करां तू इब मरदे? यो छोरा जाडम जी की बस में तो आया है, और गाड़ी ले आ, गाड़ी में चले जा, गाड़ी में आ जाया। के गलत कही हमने, ठीक कही है। बाबू, जाडा मरूं ना, तो जिस दिन गाड़ी लूंगा, अपनी कमाई की लूंगा, ठीक सै? और बाबू, थम इतने गिर गए, मन्नै थारी सेवा खातर छोड़ी थी या उरे। ना माँ, थारे तै उम्मीद ना थी। चल मेरे गेल। कित लेके जा बेटा? चल स्याणी। जा, जा। छोरा। माँ, मैं इसने अपना गेले रख लूंगा, कोनी जरूरत इसी माँ बाप की। न्यू किस तरह रख ले गेले? चल स्याणी। स्याणा, मन्नै के न्यू बेरा था अक गाड़ी मांगूंगी, मेरे ऊपर भारी पड़ जाएगी। इसतै तो अच्छी ना ही गाड़ी मांगूं तो ही ठीक था। यूं तो बहू नै भी लेके चल्या गया। आपां क्यां के सहारे रहवांगे, किमे भी तो ना दिखदा इब। ठीक है स्याणी तू, अपणी आँखां पै या लालच की पट्टी सी बंधी, बस आपां नै छोरा बहू दिखे कोन्या, हैं? गाड़ी, गाड़ी के काम आई, हैं? इस घर में, यो घर आपां नै खाण नै होगा। चल भीतर। बहुत मोटी गलती होगी। यो लालच नहीं खाणा चाहिए था आपां नै। के बेरा के हो गया इस छोरा के, ठीक होणे का नाम ए कोनी लेंदा। कई तो डॉक्टर बदल लिए, किस चीज की सजा मिलण लाग रही है हमने? बेरा ना किस चीज की मिलण लाग रही है। डॉक्टर ने इतने सुए लगा लिए, फिर भी बुखार ना उतर रहा इसका। ठीक हो जायो जल्दी। म्हारे घर की तो रोशनी सी खत्म होगी जणे, जिस दिन तै यो बीमार होया। मैं हॉस्पिटल में बैठा था जब मेरे एक ए बात याद आवै थी। क्या? गलती तो आपां ने करी है। आपां ने गलती करी है? जब मैं हॉस्पिटल में ही ले बैठा था, मेरे दिमाग में बार बार एक ही चीज आ रही थी, जिस तरह आपां इसका खातर दुखी हो रहे हां, उसे ढाल माँ बाप भी दुखी हो रहे होंगे। सही कहो हो, जिस टाइम हमने उनका साथ देना चाहिए था, उस टाइम तो हमने उनके धक्के मार दिए। इब पछताने ते भी के हासिल हो जाएगा? आज म्हारा बालक बीमार है ना, तो हमने उन्हीं कर्मां की सजा मिलण लाग रही है। अगर हम वो सब ना करते, तो शायद हमने आज यो दिन ना देखना पड़ता। आ जाओ, आ जाओ, कोई बात कोनी, आ जाओ, आ जाओ। माँ। अरे, के बात होगी? खड़े हो, के हो गया? माफ कर दे माँ हमने। हैं? बहुत बड़ी गलती होगी म्हारे पे। बाबू। बाबू। किम्मे ना। किम्मे कोनी कहवां हम। माँ, आज जब खुद के बालक के तकलीफ हुई, जद मैंने समझा कि थारी तकलीफ के है। मुझे ये सब नहीं करना चाहिए था। अर बाबू, आज तक कदी भी मेरी गेल ऊंची आवाज में बात भी नहीं करी, लेकिन मैंने फिर भी इनका अनादर करा, जो कि मुझे नहीं करना चाहिए था। इस घर के देवी देवता तम दोनों ही हो, अर मैंने थारी कदर कोनी करी। मार ले माँ। पागल हो रही है के? सवेर का भूला जो शाम ने उल्टा आ जा ने, तो उसने भूलेड़ा नहीं कहा करे। आज ते बाबू का ध्यान हम रखेंगे, तम टेंशन फ्री रहो। जो सेवा हमने करनी चाहिए, वा सेवा हम करेंगे। सही कह रही हूँ ना स्याणा? हाँ माँ, दवाई पाणी मैं लियाया करूँगा, तन्ने जाण की किते जरूरत कोनी। बस भाई, जो थारा अक्कल लाग गई ने, वा ही सब तै बड़ी बात है। बाबू। माफी तो के मांगू थारे ते, क्योंकि थारे में इब्बे इतनी समझ कोनी। जो मैं बोलूंगी शायद तमने बेकार ही लागेगा, लेकिन अपनी बेटी समझ के मन्ने माफ कर दो। चल बाबू।